हम आपको दिखाना चाहते हैं। सारा बीमारी की दवाई है भैया रे, बताओ तो कौन से बियाह कर दे। ए को अगर तू हमरा से करबू ना, तू कौन हमरा से करबू ना, हमरा से करियो ना, हमरा से करबू ना, हमरा से हमरा से करियो ना, हमरा से करियो। अच्छा 47 टका के बियाह ना करो, हमें पूरा से करो। और देरी का ना बात थी, लड़की बुलावल जाओ, माल जाल चरावे के टाइम हो गइल बा। बबुआ बोरा देख तो दीदी अरे ये तो बोलिए कहा ठीक है, पापा देखा पहले कहाँ दे दिया। बाबूजी द्वार पर बुला के अपना बेटी के कहाँ खोजे भेजो बाग बुरी द्वार पर बकरा बकरी लोग तेरे से घास भूसा घरे गइल होई। समझी जी हाथना टाइम हो गइल, आ बबुआ आधा घंटा से घर में गइल बा, अभी ले अंदर से बाहर ना आइले। का रे बबुआ बोरा घर में मर गइले का? बाबूजी देखिए दीजिए कभी कोई तो बतिया दिया, आ कहता है चले तो हम तो गाड़ी देते बिया, मेहमान लोग के मुंह में मुततिया। समझी जी बबू फोन पर केकरा से बतिया अपना सहेली से, ओकर तो सहेली इतना बारिश कि ये के फोन कटला तले दूसर का के आ जा। देखें समझी जी कोनो सहेली के बहाने कोनो सरवा सहेला मत होके। और दिखाइए। ये दादा बोलेगा एडवांस कबूतर बैठा तेरा चुत्ता उड़ा देंगे। एक खरकट्टन बाबू अपना बेटा सरवा के समझाओ कि कितना और पानी लेबा, ये मेहमाने जनता एगो घर बनवा देला से केहू अमीर ना होला। तारा बेटी के शादी करे के बा तो जल्दी से बुलावा, हमरा लगे टाइम नहीं के घर जाए के बा। अगुआ अगुआ ले बेटी लोग अगुआ अगुआ के हम बुला के लेके आवत नहीं। ये बहुत अच्छा था। This is the best। क्या था? समझे जी पूछे कौन पूछे के बा बाबू तार नाम का हो? थोर बिलरी बाबू हो देखे में लागत अच्छी। अरे छड़ी अरे नामो तो बा थोर बिलरी। समझ जी हमार बेटी पसंद भी है नू। बाबू हो बोलू मठिया में जाके खटिया धल, मगर हे थोर बिलरी से शादी ना करे। अपने में का खुसुर फुसुर होता, हम तो जानते बानी हमारी बेटी रे पसंद आ गल होई। कैसे हमारी बेटी विश्व सुंदरी बिया, विश्व सुंदरी। रिश्ता हम पक्का समझी नू। बोली एगो बात ध्यान में रखे, जब भी ये द्वार पर से रिश्ता नका के गइल बा उ खइले बा सीना में बिता के गोली। समझी जी हमरा ई रिश्ता मंजूर बा। पापा चुप कर बा, बिना रोक पे तो हम रखे हैं। वाह और दिखाइए। रोल के हमार बेटी पसंद आ गइल, एले बरले खुशी हमरा का हो सकेला। जोर बिगना झुनमुनुआ कहले बनी दूध लेके आओ, चाय बनावे के बा, आ जोरते नाश्ता लेके आओ। अपनी ठोर बिलरी जा तू घर में जा। अभी कहां व्यस्त बा? फोन आइल। अरे दुआर पर दुगो बानर आइल करा सो। पापा झुनमुनुआ के भैंस के बाद सब दूध पी गइल बा, ओकरा बकरी के दूध दूह के लिए बनी जतन चाय बना देबे। जो बड़ा और दिखाइए। हाँ मेहमान बकरी के दूध के का है, बकरी के मूते के चाय बनवा दिया तनी नींद छरा है नु लगी चली। और अरे नंबर 1 थाली बा, नंबर 1 थाली पूरा जवार में चल जाए। ऐसा नाश्ता हमरे घर मिलेला। लार भर बीस तू घाट बुझल बुझ लिया बड़ा तारा घरे सिगरेट नहीं के केरा के पत्ता पर लिया बड़ा। ए
खाक मत खा अना तो ले जा सरे चुना ना आए बा हमनी घर में ये चलेला सू माना जाला सू भाई ले जो ना खाई ले लो तो दियो बबुआ बकरी के भूख लगा लकड़ी चबावे आदमी के भूख लगे जौन मिले तौने खाए बेटा ये काहे मुंह तक करे तने तेहू काट ले तू ही क्या हम तोरा कहे देखो भैया साला कुत्ता खानी कहाँ पता रे का बोला बोल गोभिया रे तोरा गोभिना बकरी के कसम खा के कहतन तोरा माल के दुआर पर देखौती होता ना सरवा के बाप के बेटा के हिम्मत हो गई हमरा माल के हाथ पकड़ी चल चले और का रे गोभिया सुना तानी कि कल तोरा माल के मंदिर में बियाह होता अब मंदिर में और आ जाई चलो सन ये बहुत अच्छा था This is the best. क्या था का रे साला नौटंकी नाच के कहाँ जाते रहते हैं पापा ई नौटंकी ना सचाऊ की बा ऐसा धाक ले तनी बड़ा हम जानत तानी बेटा हमार हमरा से मजाक करता हट साला बाप ए गाल पर चुमा लेवे के हक सिर्फ हमरा माल के बा ई मत बोल कि हम तोर बाप हई और अब बिना बाप के बेटा बारात नहीं ले जा सकता है पापा बारात जाए तो हमार माल हमरा के छोड़ के दूसरा से शादी कर दिया नहीं नहीं बारात नहीं जा सकता है तो नहीं जा सकता है अकार कुलवा ते हमरा बेटा के बिगाड़ देल बड़े सीता श्री पदास मिया तू हमरा के कहला तहार बारात गए जइया अरे साला बिना दिमाग के बच्चा तुम उस टाइम इस दुनिया में नहीं था ए दुनिया में रही चाहे वो दुनिया में रही कम से कम तरह न्योता पढ़ाए के चाहिए कि ना चाहिए का भाई ई तो बारात खाई कल के बाप से रुपया से ना रुखाई जाओ सरे ये बहुत अच्छा था This is the best. क्या था बाप माई के कितना करता होला कि अपना बेटा के बारात धूमधाम से ले जाई लेकिन है आजकल के लड़का अपने मर्जी के करत तरह सो गौरा अवतारम दुल्हा हो खोल के दुल्हन में डाल खोल के डाले के रे गदा तोरा के सिंदूर के डिब्बा खोल के कोनी लड़की के मांग भरे की हो गए
तोरो शादी होता का आ दुल्हन तक के ना लोगते नहीं छे दुल्हन हम का होता बिया आई बाप दुल्हन एक दुल्हा दू ई कैसे संभव बा हुजूर ये कौन है रे? का रे छोड़ बिलानी हमरा के छोड़ के तो एकरा से करत रहा शादी तुरंत हमरा से करेगा पड़ी ये साला हमरा मेहरान से शादी करबे। पंडित जी खाना में खा लगाई तो। रोगा जी तनी जल्दी आई मंदिरिया में एगो दोगला साला हमा दक्षिणा रोके के कोशिश करता। और दिखाइए। सर ई सर बा दुनु झगड़ा कइले बड़ा से कहिए तो पूछी ई कहता हम बियाह करम तो ई कहता हम बियाह सारा बीमारी के दवाई है बिया रे बताओ तो कौन से बिया करबे ए को अगर तू हमरा से करबू ना तू कह दे हमरा से करबू ना हमरा से करियो ना हमरा से करबू ना हमरा से करियो ना हमरा से करियो ना हमरा से करियो अरे 47 टका के बिया ना करम हमें पूरा हो सकल मेहनत किया जा रहा है धूप में पक कर जा रहे हैं हम लोग बहुत मेहनत करते हैं कि वीडियो बनाने के लिए और आपके एक लाइक कमेंट शेयर के लिए हम लोग मेहनत करते हैं तो लाइक कमेंट शेयर कीजिए मिस कॉमेडी जोन को अपना प्यार दिला दीजिए।